भैया आजकल सोशल मीडिया पे एक खेसारी लाल के फोटो वायरल होता है जेमे खेसारी लाल कुछ विदेशी लोग से हाथ मिलावत नजर आवत रहे। खबर ई बा कि खेसारी लाल यादव के आवे वाला फिल्म जेकर शूटिंग चलता है, फिल्म के नाम बा मैं सेहरा बांध के आऊँगा। उस सेट पे कुछ विदेशी लोग देखले कि फिल्म का शूट होता तो लोग आके और खेसारी से हाथ मिले ले ऐसे दावा कल जाता और खेसारी के फ़ोटो ऐसे ही वायरल होता। और फ़ोटो से तो पता चलता कि खेसारी रियल में विदेशी लोग से हाथ मिलावत रहे। और ये देख के काफ़ी प्राउड फील होता, अपने आप में गर्व महसूस होता कि भोजपुरी के भी आज विदेश में भी इज्जत सम्मान मिलता। ऐसे बड़ी बात और का हो सकेला। और सारा ढेर न्यूज़ खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, शेयर करी और कमेंट करके बताई कैसा लागल। और मोर अपडेट खातिर लाइक करी।